डॉक्टर साहब आगे कौची लोगे कहला इतना हल्ला कैले हैं? डॉक्टर साहब देखो ना हमरा बड़ी भारी दुख है। कौची दुख हो बताई मत तब न गे कौची होलो बोल। देखो ना डॉक्टर साहब हमरा बियाह होला 2 साल हो गेले है। बसल बाड़ा तो ही दिल में कैसे निकाली पागा तेरी दिया अच्छा की यही प्रॉब्लम। अच्छा चले रुक जे हम कही ना ध्यान से सुन। बस बन गई तो पापा तोर नाना के अखाले हमर साबुदाना के छौरी वैशाली रिकॉर्डिंग स्टूडियो गिरियो। बन गई तो पापा तोर नाना के हेगे फायदा ना हो तो पूछोगे छौरी जैमी के तनो दवा खाना गे। फायदा ना हो तो पूछोगे छौरी जैमी के तनो दवा खाना गे। खाले हमर साबुदाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। खाले हमर साबुदाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। फायदा ना हो तो पूछोगे छौरी जैमी के तनो दवा खाना गे। फायदा ना हो तो पूछोगे छौरी जैमी के तनो दवा खाना गे। खाले हमर साबुदाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। खाले हमर साबुदाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। बन गई तो पापा तोर नाना के अखाले हमर साबुदाना के छौरी बन गई तो पापा तोर नाना के अखाले हमर साबुदाना के छौरी एगे सुन साचे बतिया कहियो नाही बोलहियो झूठ गे। एक बेरी देखया जमा के मिट जैतो दुख गे। हाँ हाँ साचे बतिया कहियो नाही बोलहियो झूठ गे। एक बेरी देखया जमा के दुख जैतो मिट गे। एगे हमर कौनिकवा फायदा करतौ खोज में तू हमरे रोजाना गे। हमर कौनिकवा फायदा करतौ खोज में तू हमरे रोजाना गे। खाले हमर साबुदाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। खाले हमर साबुदाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। बन गई तो पापा तोर नाना के अखाले हमर साबुदाना के छौरी बन गई तो पापा तोर नाना के अखाले हमर साबुदाना के छौरी हेगे कई दिन रहमी छौरी मारिले अपन मन के। जोड़ा नहीं हकौ कौनो बिहारी कुंदन के। बिहारी कुंदन के हाँ, कई दिन रहमी छौरी मारिले अपन मन के। जोड़ा नहीं हकौ कौनो बिहारी कुंदन के। एगे सुबह शाम खाके गे छौरी बादे में फिर हो नेहाना गे। सुबह शाम खाके गे छौरी बादे में फिर हो नेहाना गे। हमरा ही कर आना जाना गे छौरी बन जैतो पापा तोर नाना गे। हमरा ही कर आना जाना गे छौरी बन जैतो पापा तोर आगे नाना बन जीतो गे। हमर वाला इंजेक्शन में ले ले। वैशाली रिकॉर्डिंग स्टूडियो